سب سے پہلے بات کریں لاہور میں اسموک کے ڈیرے فضا زہر آلود ہو گئی ہے۔ شہر کا اوسط ایئر کوالٹی انڈیکس ریکارڈ 925 تک پہنچ گیا۔ ڈی ایچ اے فیز 8 میں AQI 1917 ہو گیا۔ گلبرگ 1539، مراتب علی روڈ پر AQI 1527 ریکارڈ، شملہ پہاڑی 1386 اور بھٹا چوک میں ایئر کوالٹی انڈیکس 790 تک پہنچ گیا۔ تفصیلات بتائیں گے زاہد عابد۔ زاہد بتائیے کیا صورتحال ہے اسموک کی؟ جی بالکل، لاہور شہر میں اسموک کسی حد تک بھی قابو آتی ہوئی نظر نہیں آ رہی اور روزانہ کی بنیاد پر اس میں اضافہ ہی دیکھا جا رہا ہے اور آج تو ریکارڈ توڑ اسموک کی حد دیکھی جا رہی ہے اور جو انڈیکس ہے وہ جو اوسط انڈیکس ہے وہی تقریباً 900 کی حد کو چھو رہا ہے، جو کہ انتہائی زیادہ خیال کیا جاتا ہے۔ طبی ماہرین کے مطابق 150 تک AQI اگر ہو تو یہ کسی حد تک صحت کے لیے بہتر خیال کیا جا سکتا ہے، مناسب خیال کیا جا سکتا ہے، اور عمومی طور پر 100 تک اگر ہو تو یہ بہتر ہوتا ہے۔ لیکن اس وقت اندازہ کیا جا سکتا ہے کہ 900 اوسط ایئر کوالٹی انڈیکس اور بعض علاقوں میں 1900 سے بھی زیادہ ہے، یعنی 19 گنا زیادہ فضائی آلودگی اس وقت لاہور شہر میں موجود ہے، جس میں اس وقت لاہور کے شہری سانس لے رہے ہیں، جس کا واحد حل یہی ہے کہ اس سانس کو اگر کسی حد تک صاف رکھنا ہے تو ماسک پہن لیں تو اس میں کسی حد تک بہتری آ سکتی ہے۔ اب جیسے صبح کے وقت تقریباً 700 کے قریب تھا، اس کے بعد 800 انڈیکس ہوا اور اس وقت 900 کے قریب انڈیکس خیال کیا جا رہا ہے اور اس کا تھوڑا سا جو رخ ہے وہ بھی تبدیل ہوتا ہوا نظر آ رہا ہے۔ مثلا بھٹا چوک پر پہلے زیادہ نہیں تھی سموک، جو کہ اب زیادہ ہو چکی ہے۔ اسی طرح شملہ پہاڑی پر صبح کے وقت تقریباً 680 تھی، لیکن اب وہاں بھی 1300 تک پہنچ چکی ہے سموک۔ تو مجموعی طور پر اس وقت پورا شہر اس فضائی آلودگی کی زد میں ہے۔ اور یہاں تک ہم شملہ پہاڑی کی بات کرتے ہیں تو شملہ پہاڑی وہ علاقہ ہے جہاں پر حکومت کی جانب سے 2 روز قبل گرین لاک ڈاؤن لگایا گیا تھا پہلی مرتبہ، تاکہ اس علاقے کو تجرباتی طور پر دیکھا جائے کہ گرین لاک ڈاؤن سے کیا فرق پڑتا ہے۔ لیکن وہاں بھی 1300 تک اس وقت ایئر کوالٹی انڈیکس ریکارڈ کیا جا رہا ہے۔ موسم کا حال بتانے والوں کے مطابق اس وقت بارش کا امکان آئندہ چند روز تک نہیں ہے، نہ ہی تیز ہوا چلنے کا امکان ظاہر کیا جا رہا ہے۔ 2 ہی راستے بچتے ہیں کہ جس سے سموک کم ہو سکتی ہے، یا تو ہوا تیز چل جائے یا پھر بارش ہو جائے۔ دونوں امکانات اس وقت ظاہر نہیں کیا جا رہا ہے، اس لیے تمام تر ذمہ داری جو ہے عوام الناس اور حکومت پر ہے کہ انہوں نے اس سموک کو کس طرح کم کرنے میں اپنا کردار ادا کرنا ہے۔ کیونکہ آج چھٹی کا روز ہے اور زیادہ تر سڑکوں پر ٹریفک بھی نظر نہیں آ رہی، لیکن اس کے باوجود اتنی زیادہ سموک یہ ظاہر کرتی ہے کہ کہیں نہ کہیں بہت بڑی خرابی موجود ہے۔ اور یہ کہا بھی جا رہا ہے کہ چند روز پہلے بھی یہ ظاہر کیا جا رہا تھا کہ مشرقی سرحد سے آنے والی ہوائیں لاہور کو مزید متاثر کریں گی۔ اور سب سے بڑھ کر یہ کہ لاہور شہر میں اس وقت 900 سے زیادہ ایئر کوالٹی انڈیکس اوسط ریکارڈ کیا جا رہا ہے، تو دوسرے نمبر پر جو شہر ہے وہ دلی ہے، جہاں پر 500 تک ایئر کوالٹی انڈیکس ریکارڈ کیا جا رہا ہے۔ اسی طرح پاکستان کا جو دوسرا فضائی آلودگی کے لحاظ سے شہر ہے وہ ملتان ہے، لیکن وہاں پر 300 سے کم فضائی آلودگی انڈیکس ریکارڈ کی جا رہی ہے۔ تو تمام تر جو فضائی آلودگی کا منبع اس وقت بنا ہوا ہے وہ لاہور بنا ہوا ہے، لاہور کے شہری بنے ہوئے ہیں، اور یہ اس میں لاہور کے ہمارا شہری اپنا بھی سب سے زیادہ کردار ہے۔ متاثر ہو رہے ہیں۔ زاہد بہت شکریہ آپ کا۔ کون ہوگا وائٹ ہاؤس کا اگلا مکین، ڈونلڈ ٹرمپ یا کملا ہیرس؟ یہ وہ سوال ہے جس کا انتظار سبھی کو ہے، مگر دنیا کی سپر پاور کے اگلے صدر کا انتخاب 240 ملین امریکی ووٹرز 5 نومبر کو ہونے والے انتخابات میں اپنے ووٹ سے کریں گے۔ ناظرین، امریکہ میں صدر کا انتخاب ایک پیچیدہ الیکٹرل کالج کے ذریعے ہوتا ہے۔ الیکٹرل کالج میں ہر ریاست کے ووٹ اس کی آبادی کے تناسب سے ہوتے ہیں۔ الیکٹرل کالج مجموعی طور پر 538 الیکٹرز پر مشتمل ہوتا ہے۔ ان الیکٹرز میں بالترتیب 438 اراکین ایوانی نمائندگان، جبکہ 100 ممبران امریکی سینٹ کے لیے منتخب کیے جاتے ہیں، جو بعد ازاں اپنا ووٹ صدارتی امیدوار کو دیتے ہیں۔ فتح کے لیے کسی بھی امیدوار کو 270 ووٹ حاصل کرنا ہوتے ہیں۔ اگر کوئی بھی صدارتی امیدوار 270 الیکٹرل ووٹ حاصل نہ کر سکے تو صدر کا انتخاب ایوان نمائندگان کے 438 اراکین کریں گے۔ امریکہ کی 50 ریاستوں میں سے بیشتر ہر مرتبہ ایک ہی جماعت کو ووٹ دیتی رہی ہیں، مگر کچھ ریاستیں ایسی ہیں جہاں پر انتخابی مقابلہ بہت سخت ہوتا ہے۔ یہ وہ ریاستیں ہیں جو ملک کے صدر بننے کے خواہشمند امیدواروں کی قسمت کا فیصلہ کرتی ہیں، اور انہیں سوئنگ سٹیٹس کہا جاتا ہے۔ ایریزونا، جارجیا، مشیگن،
नवाडा, शिमाली कैरोलिना, पेंसिल्वेनिया और विस्कॉन्सिन, ये वो 7 रियासतें हैं जिन पर कमला हैरिस और ट्रंप दोनों की नजरें हैं। ये जादुई रियासतें किसका पलड़ा भारी करेंगी? अमेरिका में सदारत इलेक्शन की गहमा गहमी, डोनाल्ड ट्रंप की शिमाली कैरोलिना में रैली में शिरकत। रियासत शिमाली कैरोलिना में जीत का दावा कर दिया, कहा बाइडेन और कमला हैरिस की माशी पॉलिसियां नाकाम रहीं। इक़्तिदार में आकर महंगाई का खात्मा और अमेरिका को अजीम मुल्क बनाऊंगा। मुजरिमों का मुल्क में दाखिला बंद कर दिया जाएगा। कमला हैरिस ने अटलांटा में एक सदर और वोट सिर्फ आज़ादी के लिए का नारा लगाया। कहा ट्रंप की सियासी कहानी खत्म हो गई, वोटर डोनाल्ड ट्रंप को रद्द कर दें। हर रोज अमेरिकी अवाम के हुकूक के लिए लड़ूंगी। हमें डॉक्टर्स और इंजीनियर्स की जरूरत है। अमरीकी इंतखाबात में इमिग्रेंट कम्युनिटीज़ एशियन अमेरिकन और मुस्लिम अमेरिकन वोटर्स रिपब्लिकन और डेमोक्रेट्स की तवज्जो का मरकज़ हैं। एशियन अमेरिकन और मुसलमान वोटर्स की क्या तादाद है, ये जान लेते हैं वाशिंगटन से अपने नुमाइंदे यूसुफ चौधरी से। जी, 2024 के अमरीकी इंतखाबात में दोनों पार्टियों की जानिब से इमिग्रेंट कम्युनिटी और ख़ास तौर पे मुसलमान कम्युनिटी की तरफ जो है काफ़ी तवज्जो दी जा रही है। इमिग्रेंट कम्युनिटीज़ एशियन की अगर हम बात करें तो तकरीबन 11 मिलियन एशियन जो हैं ऑल ओवर द यूएस रजिस्टर्ड वोटर हैं, जबकि 2 मिलियन मुसलमान भी रजिस्टर्ड वोटर हैं। हमने देखा कि अपने इंतखाबी रैलीज के दौरान, कैंपेन के दौरान दोनों सदूर जो हैं, दोनों कैंडिडेट जो हैं, इन्होंने ख़ास तौर पर रियासत मिशिगन पे एक बहुत ज़्यादा फोकस रखा अपनी रैलीज के दौरान। ये कई बार जो है इस रियासत में गए हैं क्योंकि फैसला जो है स्विंग स्टेट्स ही करेंगी। इस वक्त अमेरिका की 7 स्विंग स्टेट जो हैं उनके 93 वोट जो हैं उनकी बहुत ज़्यादा वैल्यू काउंट की जा रही है, क्योंकि इस इंतखाब में 535 सीटों में से जो भी कैंडिडेट 270 वोट लेगा वो व्हाइट हाउस का मकीन बन सकता है। तो लिहाजा 7 स्विंग स्टेट्स के अंदर जो अहम बात है वो इनके 93 इलेक्टोरल वोट है, जो कि एक बहुत बड़ा नंबर है। ये दोनों पार्टियां जो हैं इस पे फोकस की हुई हैं। अब देखना ये है कि 93 वोट जो इलेक्टोरल कॉलेज में 93 वोट स्विंग स्टेट्स के वो किसके हक में जाते हैं या उनकी तकसीम किस तरह होती है। जी, अमेरिका के सदारत इंतखाबात के लिए वोटिंग में 60 घंटे से भी कम वक्त बाकी रह गया। अमेरिकी तारीख में पहली बार सदारती दौड़ में शामिल सियाह फार्म डेमोक्रेट उम्मीदवार कमला हैरिस और रिपब्लिकन उम्मीदवार साबिक अमेरिकी सदर डोनाल्ड ट्रंप किस मंशूर और नारे पर इंतखाब लड़ रहे हैं, आइए आपको इस खुसूसी रिपोर्ट में बताते हैं। अमेरिका के सदारती इंतखाबात बस चंद घंटों की दूरी पर हैं। महीनों पर फैली सदारती मुहिम इख्तिताम पजीर होने को है। डेमोक्रेटिक उम्मीदवार कमला हैरिस फाइटिंग फॉर द पीपल डिलीवरिंग फॉर अमेरिका और रिपब्लिकन उम्मीदवार डोनाल्ड ट्रंप मेक अमेरिका ग्रेट अगेन के इंतखाबी नारे से वोटरों को अपनी तरफ रागिब कर रहे हैं। रवां सदारती इंतखाबात में गाजा जंग, मुआशी मसाइल, सोशल सिक्योरिटी, माहौलियाती तब्दीली, गन वायलेंस और गैर कानूनी पनाहगुज़ीनों जैसे अहम मौज़ूआत सदारती उम्मीदवारों की तकरीरों का हिस्सा रहे। अगर दोनों सदारती उम्मीदवारों का मवाजना किया जाए तो डोनाल्ड ट्रंप का एजेंडा जारहाना नजर आता है, जिसमें मुआशी बेहतरी, तिजारत, पनाहगुज़ीनों की अमेरिका आमद पर सख्ती, अस्करी ताकत को बढ़ाना, नई मिसाइल डिफेंस शील्ड बनाना, चीनी जासूसी को रोकना और ह्यूमन ट्रैफिकर्स को सजाए मौत देना शामिल है। कमला हैरिस का जोर खवातीन के हुकूक, सियाफाम अमरीकियों की जिंदगी को बेहतर बनाना, माहौलियाती तब्दीली पर तवज्जो देना, तालीम, गन वायलेंस या असलहे के तशद्दुद की रोकथाम जैसे मसाइल के हल पर है। जब इजराइल की गाजा पर जारहियत की बात आती है तो कमला हैरिस 2 रियासी हल और गाजा में सीज फायर की ख्वाहिशमंद नजर आती हैं। उनके नजदीक गाजा में हालात तबाहकुन हैं। दूसरी जानिब डोनाल्ड ट्रंप इजराइल के मुकम्मल हामी हैं, ताहम उन्होंने इजराइल पर जल्द गाजा पर जंग बंद करने पर जोर भी दिया है। कमला हैरिस इसकाते हमल की भी हामी है। कमला हैरिस इल्जाम लगाती हैं कि ट्रंप सोशल सिक्योरिटी और मेडिकेयर फवाइद में कमी लाएंगे और 50 स्टेट पर मुश्तमिल बैकडोर बैन का नफाज करेंगे। ताहम अपने मंशूर एजेंडा 47 में ट्रंप का दावा है कि वो अमरीकी मिलिट्री में बाएं बाजू के सिनफी प्रोग्राम्स में कमी लाएंगे। ट्रंप ने सोशल सिक्योरिटी में कमी के हवाले से भी तरदीद की है, ताहम उन्होंने बाइडेन इंतजामिया पर ये इल्जाम भी आयद किया है कि वो खरबों डॉलर्स और विफाकी बजट को उन प्रोग्राम्स की मद में जाया करती हैं। कमला हैरिस बजाते खुद एक पनाहगज़ीन घराने से ताल्लुक रखती हैं। अपनी इलेक्शन मुहिम में उन्होंने गैर कानूनी माइग्रेशन पर सख्त मौक़िफ़ अपना रखा है। उनका कहना है कि वो क्रॉस पार्टी बॉर्डर सिक्योरिटी बिल पर सदर बनने के बाद दस्तखत करेंगी। इस बिल के तहत पनाह के केसेस पर जल्द
फैसला, बॉर्डर वॉल पर काम के लिए फंड्स, पनाह गुज़ीनों को मुल्क बदर करने का ज़ायद इख्तियार शामिल है। तहाँ मैक्सिको की सरहद के साथ दीवार के खहाँ ट्रंप पनाह गुज़ीनों की अमरीका आमद के निहायत खिलाफ है। उनका मानना है कि पनाह गुज़ीन अमरीकी टैक्स देने वालों पर एक बोझ है, जिसके बायस सालाना तकरीबन 140 अरब डॉलर ज़ाया होते हैं। अमरीका के समाजी मसाइल में गन वायलेंस खासा अहम इशू है। इस हवाले से कामला हैरिस को अवाम में खासी पजीराई भी मिल रही है। कामला हैरिस ने नायब सदर की हैसियत जोर दिया कि वो 750 मिलियन डॉलर के विफाकी फंड्स को क्राइसिस इंटरवेंशन में इस्तेमाल करें। उनकी वेबसाइट में उनकी इस कामयाबी का जिक्र मौजूद है कि उन्होंने बतौर अटॉर्नी जनरल कैलिफोर्निया को 12,000 गैर कानूनी गन से पाक किया था। कामला हैरिस माहौलियाती मसाइल पर भी वाज़ेह मौक़िफ़ रखती हैं। बतौर नायब सदर उन्होंने इन्फ्लेशन रिडक्शन एक्ट के लिए फैसला कुन वोट डाला, जिससे माहौलियाती तब्दीली से मुंसलिक कानून साजी अमल में आई। इस एक्ट के तहत आम अमरीकियों के घरों में तवानाई से जुड़े अखराजात में कमी और तवानाई के शुबे में मुलाजमतें पैदा हुई। दूसरी जानिब डोनाल्ड ट्रंप के हामियों की ख्वाहिश है कि वो दोबारा अमरीका को पेरिस क्लाइमेट अकॉर्ड से निकालें और बाइडेन इंतजामिया की इलेक्ट्रिक गाड़ियों के अखराज और दीगर पॉलिसीज को ओहदा संभालने के पहले दिन ही वापस लें। ताज़ा तरीन सर्वे की बात करें तो 538 के मुताबिक डेमोक्रेटिक उम्मीदवार कामला हैरिस को रिपब्लिकन उम्मीदवार डोनाल्ड ट्रंप पर 1.3% की बरतरी हासिल है। अब देखना यह है कि कामला हैरिस डोनाल्ड ट्रंप से ज्यादा मकबूलियत के बायस